करतानी, वा, संत जन कछ। हा, काळाची ओढी पडेल पाजे वा, सोडविन तेव्हा माय बाप। सोडविन बंधू पंथाची बहीण, वा, वा। शेजेची कामिन दूर राहे। हा, सोडविन राजा देशाचा चौधरी, अनेक सोयरे भले भले। तुका म्हणे तुला सोडविना कोणी। एका चक्रपाणी वाचुनिया। कोणी कोणी छडावाळो छ। तुकाराम महाराज कछ। हा। सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचुनिया। भगवंतेशिवाय तमेन तरणो पाय छेनी। छेनी, छेनी। आपण जर माने तो खरे देव। हा। याडी बाप महाराज। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी. तू याडी आपणे सारू काय कार्य किदी? हा वा। सेवा भायान बोलावा आणि कार्य चालू करा। शाबास। ताणी केमेले छ। हा। ला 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 ला। एक सेवालाल जगेर मोल छ। शाबास। गोरमाटी समाजेरो भूषण छ। छ, छ। और काई केमेले छ? वा। बंजारा का रेना रान में। हा वा। खाना पीना पान में। आवस पुनव कान में। काई छ? हा। आडरानी रेवाळो समाज, पेना आपण जको लदणी लागते ते। हा, भटक्या समाज केते ते कच महाराज। कोनी काई? हा, लोक। न बानी केते ते। हा। असो समाज रेवाळो आज कत छ? काई, ये ना मिलाव तितर केते ते कच। कोनी काई? ये लाउडस्पीकर। ये लाउडस्पीकर काई केते ते? लाई तितर। लाई तितर केते ते। हा। पण आज ई समाज कत छ? करपा केर छ। वा। ला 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 ला। हा। आकाशेन पूछो याडी चीज काई रे, गगनेन पूछो भिया, माता चीज काई रे। आकाशेती मोठी भिया, ओ याडीरी ऊंचाई रे। गगनेती मोठी भिया, माता पितारी ऊंचाई रे। वा। आकाशेन पूछो। पूछो। याडी काई चीज? शाबास। गगनेन पूछो। माता काई चीज? अरे आकाशेती मोठ ऊंचाई छ ये याडी, ये बेटी जको। हा। वाघेवाळी भुऱ्यावाळी से आतच। आतच। अन सेवा भाया, वा, रामराया से आतच। वा। दूर जायेर गरज छेई। छे। मेलेच कशाला जातो दूर बघण्या? हा, घरीच पंढरपूर। यात तीर्थ धाम छ। वा। पण मानू लागच। मानो। हा? हा। माने तो छ। नाही तर न माने तो काई छेई। काई छेई। करतानी के मेलेच। हा। मारे म्हातारी मूर्ती दिसायनी। आहा। वा भाई वा। ए मारी मूर्ती दिसायनी। मारे म्हातारी मूर्ती दिसायनी। वा, वा, वा। धुंडू तो कती लाभेनी राम। शाबास। कतराई धुंड्या होता आपण। धुंडेती लाभच काई? हाते माई कंदील लो। हा। एखादी मोठो फोकस लो। देखो। कतरी अंधारी रात्री दिवो माई धुंडलो। हा। लाभच? लाभेनी महाराज। लाभेनी। हा। एक वेळा हाते माईती भाटा छुटगो। वा। आई चले गो। हा। पुन्हा होटो आवच काई? आयनी, आयनी। आयवाळो छेई। बोले। मारे म्हातारी मूर्ती दिसाय। 12 दन वेगे नामेरो जागरण। शाबास। ये नगरीम सारे दिसारेच। हा। फक्त एक याडी दिसेनी आपणे। करतानी। मारी याडीरी मूर्ती देखाय। कोनी को। 12 दन वेगे, नामेरो जागरण छ। हा। दी बेटा झुरच, एक बेटी झुरच। बेटी काई कच? हा। कसेन जगवता रे? वतायो रे नसीबा लायेवाळो, ले जायेवाळो, लायेवाळो, ले जायेवाळो। हा, काई कमी वेती ती माता मावलीन, भूखे प्यासे बैठे हम, ओरे हर देवा। कसेन जगवतायो रे? तारो रूप निराळो। ई दुनिया कसेन वतायो? वतायो रे नसीबा लायेवाळो, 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 लायेवाळो। बळगी। असो काय? तो बरोबर छ, मशीन बळगी। करन ए भजन पर आई देणगी संजय श्रीचंद राठोड ए भिया सामुती 21 रुपया, उत्तम मिस्त्री भिया सामुती 21 रुपया, मीराबाई रामभाऊ पवार इंदूर सामुती 21 रुपया, विजय शेषराव चव्हाण इंदूर सामुती 11 रुपया, बाबू ताराचंद राठोड इंदूर सामुती 51 रुपया, विजय राठोड इंदूर सामुती 101 रुपया, राजेश राठोड जमाई इंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। दिने जेन बी आशीर्वाद, न दिने जेन बी आशीर्वाद। हा, जे दिने जेन बी आशीर्वाद, न दिने जेन बी आशीर्वाद। ओन के मेले छ? अब कोई दे दे जिसका भी भला, ना दे ना दे उसका भी भला। कोनी काय? हा, के मेले छ? हा। करतानी असो काई सुंदर नरदेह प्राप्त करन दिनो भगवान। वाह। एक वेळा जीव मळो छ। दुबार छेई। महाराज, हेगो काय? हेगो। हा। हा, करतानी के मेले छ, एक कवी जन कछ। हा। हा, आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार। हा। आग तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिली, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात। कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। नदीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवनभर। तुझ्या शीतल छाया। आई तुलाच ग मागेना, आई माझी मायेचा सागर हो. वा. दिला तिने जीवनाला आधार. बहुत सुंदर. ये विषय पर रामनाथ सोपान पवार, ई बेटा याडीरो, इंदूर सामुती 101 रुपया आवच. सुदाम गणपत राठोड इंदूर सामुती 51 रुपया आवच. राम भासू राठोड इंदूर सामुती 51 रुपया, धन्यवाद. बाबूराव महाराज, ये हमारे महाराज सामुती 21 रुपया, धन्यवाद. गोपीचंद महाराज इंदूर सामुती 21 रुपया, धन्यवाद. रामराव महाराज माहेर जवळा, ये भैया सामुती सुद्धा 21 रुपया, धन्यवाद. जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद चालू करेन. सुरुवात. याडी मार, मार सागर. आपण जको नानक्यापणेम हात वळे सुळे वे जावो. हा, हात सरळ किती? कोण किती सरळ? याडी. ई याडी. अरे वा. नानक्याती मोठो भाई. वा. शाळेम नाकताणी. हा, बर. आंगळी पकडताणी चलाई. वा. कोनी काय? हा, बर. नानक्याती मोठो भाई. वा, वा. आणि तो जको साहेब, वकील, कलेक्टर बणावच. केर करपा छ? हा, याडी बापेर. याडी बापेर. वा, वा. पण म्हणून आपण भुले जमाय आलोच काय? जमेनी महाराज. कोनी काय? वोरे करता के मेले छ? हा. हा, लाड कराई बेटा हो. कडे पर्वताई रे, तारे सारू बाळा सारी जीवन गमाई रे. तारे सारू बेटा सारी जीवन गमाई रे. 9 महिना 9 दन पेटेमा वघाई रे. नव नाडीरो तोन दूध पराई रे. बेटा। वाह। गडे पवताई रे छोरा। जोडी महलाई रे। तारे वासु बेटा सारी जीवन गमाई रे। वाह, वाह, वाह। तारे वासु बेटा, हा? जीवन गमाना की याडी नानक्याती मोठो पालन पोषण करतानी। हाव। ई दुनिया बतावछ। शेवटे धोको का दिची रे? शेवटे पर्या धोको दिने। हा। पछू कनार वाच। हा? तीन बेटा र, तीन बेटा जको एक याडी र। हा। बाप कोनी वेतो। हा बोले। जना तीन बेटा काई किदे? हा। याडीर जको वाटणी कर लिदे। हा। तिन्ही बेटार घर याडी जको मिना मिना। हा। रहिवासी वेगी। वाह। रहिवासी वेजार बानेर माई मस्त याडीर सोय वेला। हा। मिनार मिना याडीर व्यवस्था वेला। वाह। आणि एक दन असो आवगो। हा। जो एक बेटा छ, कुणसो जो आपणेन मालम छेई छा, हा। पण वो याडीन कछ याडी, वाह। तार के लागो एक दन रे बस। शाबास, शेवटेरो। काई? हा। गोटा सरीको। मा सरीको? हा, वो सरीको। कोनी रे? हा, हा। हो, सुंदर सा। कोनी काय? हा। एक दन रे बस के लागो, उ दन कुणसो तो? शेवटेरो। 31 मिना, 31 मिना। हा। एक दन जको घोळ घाल देनो। हा। बस घोळ घाल देर बादेर माई। वाह। याडी के लाग पण आगेर घर चली गी याडी। हा। जना आगेर बेटा कछ या। ये या। तू के लागो, तार एक दन रे गोच। आजच की चली याडी। आज की मारीच के लागो। काई? जना याडी विचार किदी। वाह। अरे बेटा के लागो। हा। म के लागो, नानक्याती तो मोठो किदी। किदी रे? 9 मिना गर्भेर माई वसाई। वाह, वाह, वाह। नव नाडीरो तोन दूध पराई। पराई। कोनी काय? हा, बरं। नानक्याती मोठो करन तोन साहेब वकील बनाई। वाह, वाह। आणि आज तू मन हानू कीची। आज एके दने सारू मन होटो काढरो छी। जना याडी की। काई कर? लाड कराई बेटा, गडे पवताई छोरा, जोडी महलाई रे। ए बाळा, तारे वासु बाळा सारी जीवन करतानी ये विषय पर आयोजन देणगी कैलास पवार पत्रकार ए भिया सामुती 51 रुपया, धन्यवाद। कैलास सोपान पवार ई याडीर बेटा छ, ए भिया सामुती 101 रुपया आवछ, धन्यवाद। संतोष रामभाऊ पवार ये इन बेटा छ याडीर, येंदूर सामुती 51 रुपया आवछ, धन्यवाद। बापूराव महाराज चव्हाण ये महाराजे सामुती सुद्धा 51 रुपया आवछ, धन्यवाद। कुंडलिक पवार ये भिया सामुती 21 रुपया आवछ, धन्यवाद। विमल चव्हाण ये बाई सामुती सुद्धा 21 रुपया आवछ, धन्यवाद। शिवाजी राठोड, रिनोळा पांगरा, इंदूर सामुती 21 रुपया आवछ, धन्यवाद। बाबू जेसा राठोड ये भिया सामुती सुद्धा 21 रुपया आवछ, धन्यवाद। चालू करेन सुरुवात। पछ जिंदगी कस, जिंदगी एक किराए का घर है। वाह, वाह, वाह। एक दिन, एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब, मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा। कोनी काय? जिंदगी माई एक दन बदलणू लागच। हाव। जसे प्रकारे ती साप जको काछळी बदलच। वाह। जसे प्रकारे ती कुडी जको ये देहेन त्याग दच। वा रे वा। कोनी काय? हाव। जसे प्रकारे ती ई शरीर छोड दच। बुडत, वन कच नी? हाव। बुढापणे माई आपणेन काई शरीर लांब लागे जावच। हाव। कोनी काय? कुणसी इंद्रिय काम करेनी। जवानी राम राम के सोडन बुढापणे कच लांब लांब। काय कच? लांब लांब। बुढापणे लांब लांब। हाव। पण तुझं मिळालोच काय? विठ्ठला के सोडन ही थल्लाच के उघडच। कोनी काय? विठ्ठला आहे नी। हा। पण जो फरक कायच? इथल्ला। हा। कुठला? इथल्ला। इथल्ला। इथल्ला नाही? हा। पंढरपूरचा। हा। हा। करतानी भजन करेल छ तो जवानीमा। जवानी। हा? हा। भजन कर भरी जवानीमा। बुढापो कुण दीदो? कारण जन्मेवाळो जीव कोनी रे। महाराज, तुम्ही, हा। जन्मेवाळो जीव कोनी रे। पछ जसो बोका लेजावच उंदरेन, वा। वसो काळ हाई लेजावच भिया सेन। अरे वा। जसो खटीक ढोर लेजायवाळो। वा, वा। खटीक ढोर लेजावच। हा, वा। उंदर जको बोकान ढोर लेजावच। हा। वसो काळ तमेन हमेन एक दन लेजावच। घडी घडी काळ वाट याची पाहे। अजून किती आहे अवकाश?